सूरदास मानो जो भी अंदाज़ो लगी वेंदो भई ये रस्तो भगवान अगर बाहरी दीद न दींदो त अंदरों कुछ ज्ञान नहीं छड़दो। कल भी हिकिड़ी वीडियो टेवड़ी अचे भई हिकिड़ी छोकिरी अमृतसर में ये अखरनि ते सुकून सां पढ़ंदी वञे भई हथ लाहींदी वञे पढ़ंदी वञे सुकून सां ॾिसी तरह पई सघे हथ लाहींदी वञे पढ़ंदी वञे। भाई गुरमीत सिंह रागी दरबार साहब जे वॾो हिकु उपरालो कयो आहे सूरदास माण्हुनि जे लाइ गुरबाणी काठ ते जा इएं माना सिस्टम ठाहियो अथई जे गुरबाणी सूरदास पढ़ी सघनि हथ लाहिनि था उनखे अखरनि जी ज्ञान थी वञे थो छा लिखियलु आहे। पाण वटि ॾेर कीअं आयो भाई लखविंदर सिंह सूरदास ही सॼी गुरबाणी ईअं पियो नोट करे ॿुधे पियो नोट करे पियो कुछ अखर ईअं नोट करे पियो हथ लॻाए करे तो कुत्ते के भी ज्ञान हो गुरु जी दर्श रोज जमुना नदी वहे थी नांदेड़ में तो ताज़ो जल भरेंदा आहिनि जेको दरबार साहिब जी वेंदा आहिनि नांदेड़ जो तो संगत कठी सिमरन दे ही अॻ में अची बीह रहे तो निशान साहब 100 संगत रोज गागरा खणी पानी भरण वेंदी आहे अॻियां ही कुत्तो वेंदो आहे पोयां संगत नदी ते संगत गागर भरे दी वापस जी कठी दे दी अॻियां बीठो आहे अॻियां ही हले तो पोयां संगत जी बस ड्यूटी आहे रोज संगत सां वञणो अमृत वेले वापस अचणो आहे गागर भरे चवंदा वो मेर पइजी वई कोई पिछले जन्म जो कर्म हुयो जेको गुरु जे दर ते वठी आयो जी गुरु गोबिंद सिंह महाराज भाई सोभाराम रिच थी आया सतगुरु के देव जो नाच ॾिसो था खुश थी वेंदो ॿिया सब खिलन पिया इतिहास में हूंदो न भाई कीर्ति हो सब को वधीक खिले गुरु गोबिंद सिंह महाराज के चौर करण वारो सतगुरु कीर्ति रे तकी करे पुछन पिया भाई कीर्ति है एतिरो छो थो खिले जी महाराज मां रिच त केतिरा ॾिठा पर अहिड़ी करे भी रिच जो करत बेड़ा न ॾिठा जहिड़ा अॼु साहिब पुछण लॻा इहो रिच ख़बर केरु आहे रिच जुनी में केरु आहे अलाए से तो के खबर सतगुरु के चवण को मारे सतगुरु चवण लगा तुझे पी शोभाराम दे चौर करण विसरी अखिर में पानी सरी संगत चुप थी वई खिलदी महाराज मुझे पी चैन गुरु साहिब जी सेवा कई है 7, 8, 9 और तहां जी सेवा कंदे वरी दम ॾिनो ये 4 गुरु साहिब जी सेवा को को भी सिख रिच दे वो तुझे दर दे अचण जो कहिड़ो फ़ाइदो आहे साहिब जो लगा वो सेवा वठी आई तसी ते न तुझे पीरा में भटके है छजो नी गुरु जे एक गरीब सिख जे गरीब ऋषि करे उनके कणा प्रसाद कोन नो 3 दवा नी कणा प्रसाद घुरियो नी ठेका दे करे कोई ते रिच वांगुर चढ़दो चोतो अचे गरीब ऋषि करे दरे उनके नल नहीं जमीन ते किरल प्रसाद खणी मुख में विझी उन जो तो गुरु जे सिखन जी निरादरी करे तो गुरु जे सिखन के रिच चए तो तू पाण छो न रिच थी सारी सेवा एक पासे अहंकार और वो शराब एक पासे तरे रिच पियो थे मकसद चवण जो वो कर्म मुझे को वठी आयो वरी गुरु साहिब न सिख के रिच चई तो कुत्ते जी भी कोई कर्म हो ते वठी आयो हिकड़ी वीडियो अक्सर कई कृष्ण वाली दिनाने हिकड़ी वीडियो दरबार साहिब जी भी आई मैं कुछ समय पहले अरदास तेरी मच्छी हिलण चुप थी वई सरोवर बकायदा बार-बार दिखाइण पे जी अरदास पूरी थी हरकत शुरू थी वई हाणे हिकड़ी हफ्तो थियो हिकड़ी वीडियो गर्दिश करे